समदिरकुन जय सेवा, नना मंगम विश्वमराव। नेंडु मम्मटु तुम्मगूड़ा नाटे इगे वायवल आता, मावोर जंगो लिंगो गोंडी धर्मता पवित्र पूस महना ताकसेर मंता। नेंडु तुम्मगूड़ा नाटे वायवल आता, इंद्रवेली मंडल, आदिलाबाद जिल्ला, तेलंगाना राष्ट्रम नगा गोंडवानता पवित्र पूस महना ताकसेर मंता। नेंडु तुम्मगूड़ा तोरु नार पाटलाल, देवारी, महाजन अनि नाटनूर रहित समदिर आसी उंदी महना जंगुबाईन पोरोडे, पांडी कुपार लिंगुन पोरोडे, चेप्पल सुटकीसी मम्मटु नेम नेकिते ताककोम इंजरे, ऊर नाटनूर समदिर वड़कसी, इदु बोर्ड गिर लाव कीतेर, मिम्मट सूडवच्चु। मा नाटे बोर गिर मंदनीर, चेप्पलकु केरसी रोप्पो वायवल सेले इंजरे, इगे बोर्ड गिर इर्तेर, ओकवेला इर्तेके कल गिर उंजी, इद महनमेन कल उनवल सेले इंजर गिर इगे बोर्ड ना लिहि कीतेर। ओकवेला अहन वातेके, इद नेकतुन बस्टी कीतेके, 5000 फाइन वाटंतम गिर इंजरे इगे बोर्ड ना लिहि कीतेर। नेंड गोंडवाना तगा इचो डगुरु लिहि कीसे मंता। अनि नेंड मावा जंगो लिंगो गण संस्थानतुन केइस्तेर इगे। नेंड पूजा आता, महा कार्यक्रम आता। जय सेवा। समदिरकुन जय सेवा। नेंडु मावा गोंडवानाता पवित्र पूस महना ताकसेर मंता। नेंडु जंगो लिंगोना इगे गोंडी धर्म सभा तुम्मगूड़ा नाटे, इंद्रवेली मंडल, आदिलाबाद जिल्ला, तेलंगाना राष्ट्रम नगा नेंडु इर्तेर। आने जंगो लिंगो दीक्षा पीठाधिपति कुमरा भगवंतराव पटेल, आने अध्यक्षल मावोर आतरम रघुनाथ, आने उर्वेता मोहन गुरुजी, गेडम जगजीवन, आड़ा हनुमंतु, आड़ा शेखु साहब, आने पेंदोर चंपत, आने तुम्मगूड़ा तोर पाटलाल, देवारी समदिर इगे जंगो लिंगो दीक्षाता पूजा कार्यक्रम आता। आने इगे कुड़सर मंती नाटे चेप्पुल सेलवकने उंदी महना मंदना इंजरे जंगुबाईन पोरोडे, नेम नेकिते ताकसेर मंता इद नारु। मिम्मट सूड़सिट, जनवरी 1 ते 31 यवनलु बोरे इगे वायवे इंजर गिरे बोर्ड लाव कीतेर। नेंडु जंगुबाईना पूजा कार्यक्रम आता, जंगो लिंगो दीक्षा।